शैतान इब्लीस खे अल्लाह पाक छो पंहिंजी रहमत खां ॿाहिरि करे छॾियो, तव्हां ख़बर आहे? चयईंसि त आदम खे सजदो ॾे, पर हुन इनकार कई। या रब्बुल आलमीन, मां आदम खे सजदो ॾियां? मां हिकु बाहि जो ठहियलु, हीउ आदम मिटी जो ठहियलु। आदम कहिड़ा? आदम कहिड़ा? इंसान। असां इंसान जे करे अल्लाह पाक पंहिंजी रहमत खां उनखे धिकारे छॾियो। अॼु इंसान असां हाय हाय तौबा अस्तग़फिरुल्लाह। शैतान इब्लीस जेको आहे न, रब जी ख़ल्क़ियल इंसान ज़ात जे मथां एतिरो हावी थी वेंदो आहे, इंसान पाण शैतान खे पंहिंजो कंदो। रब पाक थो चए त ए इंसान, मां तव्हांजे करे, तव्हां इंसाननि जे करे मां हिन खे पंहिंजी रहमतनि खां ॿाहिरि करे छॾियो, वरी तव्हां इंसान हिन खे पंहिंजो भाउ बणाए वेठा। केरु थो चए? अल्लाह रब्बुल जलाल वल इकराम चए थो, जंहिं शैतान खे मां पंहिंजी रहमत खां ॿाहिरि कढी छॾियो, उन शैतान खे तव्हां पंहिंजो भाउ बणाए बीठा। शैतान इंसान जे मथां एतिरो हावी थी वेंदो आहे जो इंसान खे का ॻाल्हि सम्झ में न ईंदी आहे। मूंखे ॾुख आहे उन न्याणी जो जेका 7 ॾींहंनि जी न्याणी हुई, जेके पंहिंजो वालिद साहब 5 फेर करे शहीद करे छॾियो। मूंखे वॾो अफ़सोस थियो, वॾो ॾुख थियो। इहो कंहिंजी पैरवी हुई? केरु पंहिंजे बचे खे ईअं बेदर्दी सां मारींदो? मारींदा बि उहे ई जेके पंहिंजे शैतान खे सॻो भाउ बणाए बीहंदा। को ॾिसंदो माउ ते वार थो करे, को ॾिसंदो पीउ ते वार थो करे। शैतान छा चाहींदो आहे? त मां रब जी ख़ल्क़ियल इंसान ज़ात खे पाण में विड़ाए सत्यानाश करे छॾियां। तव्हांजे मथां जल्दबाज़ी बि पैदा कंदो आहे, तव्हांखे विसा बि विझंदो, तव्हांखे अहिड़ी ॻाल्हियूं विझंदो त हिन मूंखे इंसान छो ईअं ॻाल्हायो, हिन मूंखे छो घटिया क़िस्म जा अल्फाज़ ॻाल्हाए, जो तव्हां खां ग़लति कमु कराए वेंदो। बाद में वरी तव्हांखे रुआरींदो, पछता ॼाणाईंदो। काफ़ी वरी इंसान अहिड़ा आहिनि जेके तकबर सां चवंदा आहिनि जेल बि जवाननि जा आहिनि। अदा जेकॾहिं जेल जवाननि जा आहिनि त रब जो कसम, तुंहिंजे जेल में पवण खां बाद में तुंहिंजे बचनि सां कहिड़ा रवैया हूंदा आहिनि। यादि रखो, जेको तूं बचनि जो कंदे न, सो ॿिया न कंदे। जेका तूं बचनि जी परवरिश कंदे न, त ॿिया न करे सघंदा। तुंहिंजे वय खां पोइ तुंहिंजा बचा बि रुली वेंदा। बचनि खे सुठी तालीम ॾींदे, उहा तूं पाण ॾेई सघे। तूं सुठनि रस्तनि ते हलाइण जा रस्ता ॾींदे, उहो तूं पाण करे सघे थो। ॿिया छा कंदा? तुंहिंजे बचनि खे नज़र अंदाज़ कंदा। हाणे ॾिसो न, इहे फ़ख्र सां ऐं तकबर सां चवनि न जेल बि जवाननि जा ठहिया आहिनि, जेल बि जवाननि जे लाइ। अदा जेल खां अल्लाह जे रसूल पनाह घुरी। जेल जे क़ैदियुनि खे अल्लाह जे प्यारे रसूल मुहम्मद जी आल दुआऊं बि ॾिनी। मौला सजाद जो फरमान आहे कोई जेको मूंखां पुछे, जेके मुंहिंजी न्याणियूं अमड़ियूं क़ैद मुंहिंजे अंदर खां छा थो गुज़रे। हाँ, तूं चवे तो जेल बि जवाननि जो आहे, जवाननि जो आहे त बसि तूं हराम पाई वारा कम कर। अल्लाह जी ख़ल्क़ियल इंसान ज़ात जंहिंसां अल्लाह प्यार थो करे, पोइ उनखे अज़ियतूं ॾे, तूं तकलीफ़ूं ॾे। जेल बि जवाननि जा आहिनि त मन अल्लाह जी जहादत में करनि, जहाद में करनि। जेका रब जे जहाद में इंसान शहादत ॾींदो, उहो शहीद आहे। बाक़ी ईअं जज़्बाती में अची करे कंहिं मुक़ाबले में लहे, पोइ उनखे शहादत जो करार बि तूं ऐं मां ॾींदा आहियूं। फ़ैसिलो त अल्लाह वटि आहे, फ़ैसिलो त रब पाक वटि आहे न। मां ग़लति ॻाल्हि तव्हां सां नथो कयां, मां तव्हांखे सिर्फ़ु एतिरो थो चवां, जल्दबाज़ी जेका बि आहे सो शैतान इब्लीस जी पैरवी आहे। सोच इंसान खे शैतान इब्लीस जी मन पैरवी अख़्तियार कराईंदी आहे। सुठो सोचींदे सो रब उहे इनाम अता कंदे जंहिंमें तोखे ख़्याल ऐं ख़्वाब बि न हूंदो। सोच में इंसान घणो मन अॻिते हली वेंदो आहे। अहिड़ा ख़्यालात बि अची वेंदा आहिनि जेके पुराणा टकरार बि हूंदा आहिनि, पुराणा दुश्मन बि हुजनि, पोइ उहे तव्हांजे खून खे ॻाढ़ो कंदा आहिनि। तव्हां पंहिंजो पाण खे सम्झो,
जेका भी जल्दबाज़ी हुजे उनखां बाद में छा थींदो, उनखां बाद में मुंहिंजो घर त न रुली वेंदो, उनखां बाद में मुंहिंजा बचा त न रुली वेंदा, उनखां बाद में मुंहिंजा घर जा भाती त परेशान न थींदा, उनखां बाद में मुंहिंजे घर जे भातियुनि सां कोई वार त न कंदो, उनखां बाद में मुंहिंजे घर जे भातियुनि सां कोई उफ़ त न कंदो, जा अड़े करे त न ॻाल्हाईंदो। इहे क़दम ई तव्हां न खणंदव न त रब जो कसम कहिड़ी माउ खे ताक़त न आहे जो तव्हांजे घर भातियुनि खे उफ़ जा अड़े कनि। खून खे खून सां साफ़ कंदे त खून ई थींदो। खून खे पाणी सां साफ़ कर। पाणी सां साफ़ माना कीअं? हिकिड़ो भौंके थो त तूं ख़ामोशी सां ॿध, बाद में उनखे पछताव ॾियाराईंदो त यार मां हिन सां कहिड़ा अल्फाज़ ॻाल्हाया। उहो इंसानु चुप करे ॿुधे पियो। तूं जेकॾहिं चुप कई आहे, बर्दाश्त थियो आहे न, त इन में तूं हिकु बहादुर आहे। बहादुर असांजे हज़रत अली करमल्लाह वजह इब्न अबू तालिब जन तोखे ख़बर आहे केतिरी तकलीफ़ुनि खां गुज़रिया आहिनि, केतिरो बर्दाश्त कयो अथनि, तोखे ख़बर आहे। इहो तूं मां हुजूं हा त अलाह जी ज़ात जी ॾिसे त असां मतिलबु क़तल करे छॾियूं, पर सलाम आहे साईं जन जी अज़मत खे, सलाम आहे। छो त साईं जन असांखे पैरवी ॾेई विया, इहे रस्ता ॾेई विया, त अहिड़नि इंसाननि सां अहिड़ा तरीक़ा यूज़ कयो। तव्हां हिकु सुठा इंसान आहियो, गुलाब जा गुल, बसि तव्हां खां नाजाइज़ फ़ाइदो शैतान इब्लीस थो वठी वञे। अगरि मां इन अल्फाज़नि में मूंखे ख़ता थी हुजे त मूंखे माफ़ी ॾिजो। अगरि मां कुझु घणो ॻाल्हाए वियुमि सो मां वरी बि जिन खे भलो न लॻो मां उन्हनि खां माज़रत थो घुरां। यादि रखो, जेको इंसानु वक़्त सां पाण खे सम्झंदो सो उनखे बाद में तकलीफ़ न ईंदी आहे। तव्हांजे वॾनि जा वॾा कीअं वक़्तु गुज़ारे आया, उन वक़्त में बि अहिड़ी माना हराम पायूं हरकतूं हुयूं, ईअं न त हिन वक़्त में, उन वक़्त में बि हुयूं, पर सब्र ऐं बर्दाश्त कंदा आहियां, जल्दबाज़ी न कयनि। जल्दबाज़ी असांजे हिन जॾहिं मोबाइल सॉफ्टवेयर निकितो आहे, ईजाद थी आहे न, त उनखां बाद में इंसाननि खे जल्दबाज़ी थी। बहरहाल तव्हां हिकु ख़ूबसूरत इंसान आहियो, भला इंसान आहियो, हर कंहिं सां नरमी अख़्तियार कयो, सुठे तरीक़े पेश अचो, तव्हांजी इज़त वधंदी। जेके तव्हां सां ख़राबु लहजनि में ॻाल्हाइनि, तव्हां उन्हनि सां न वियो, उन्हनि खां किनारो अख़्तियार कयो। छो? तुंहिंजी कैटागिरी जा इंसान न आहे। जेके तव्हांजी कैटागिरी, जेके तव्हांजी तबियत सां मिलनि न, तव्हां उन्हनि सां वास्तो वधायो। रब पाक जी नमाज़ टाइम सां क़ाइमु कयो। अलाह अकबर जो सॾु थिए, शैतान इब्लीस खे लत ॿूथ में हणी रब जी तरफ़ वञ, अलाह ॾे सजदो कर, रब सां पंहिंजी हमदर्दी शेयर कंदो कर। पंहिंजी हमदर्दी माना की तकलीफ़ूं शेयर कंदो कर अलाह पाक सां। जेका बि तुंहिंजी मन तकलीफ़ आहे, तुंहिंजे अंदरि मां कहिड़ा कहिड़ा मोड़ गुज़रिया, रब सां शेयर कंदो कर। अलाह सां शेयर कंदे न, तोखे दुनिया में घणो कुझु मिलंदो। हिन उन सां शेयर कंदे न, इहे इंसान वरी पंहिंजे रवैयनि सां तव्हांखे कुहंदा, तव्हांखे मारींदा। जज़ाकल्लाह ख़ैर, मा सलाम।